राजा के दो ताला पगदल खिड़की हवा झोरो झोरो लागेला राजा जी लाला पगदल खिड़की हवा झोरो झोरो लागेला खिड़की से बहुत रहे झोरो झोरो हवा हो खिड़की से बहुत रहे झोरो झोरो हवा हो ऐसन शिव शंकर जी महल बनवावा हो ऐसन महल बनवावा हो ऐसन शिव शंकर जी महल बनवावा हो ऐसन भोले जी महल बनवावा हो हेलो कि हमरा शिव जी के मुस्की बड़ा नीक लागेला शिव शंकर जी के मुस्की बड़ा नीक लागेला शिव शंकर जी के मुस्की बड़ा नीक लागेला जब महल तैयार हो गए तो लोग हम तो कही कि 2025 में भी लोग सुधर गए हुई लेकिन सुधरे वाला कहाँ बड़े जब बिहार न सुधरी तो बिहार वासी का सुधरी है अब वही ढेर लोग लालची बा औरंगाबाद के लोग आज भी नरंगा कहले देहात में मुंजाहाड़ा के मुजारा मुझारा मुझारा वैसे ही भैया शुद्ध बिसरवा होला बिसरवा बिसरवा मुनि लेकिन लोग आज भी बिसरवा कहता है बड़ा दुख के बात बा बिसरवा मुनि के बुलावल गए कि भाई गृह प्रवेश करे के बाद मुख्य पुजारी के रूप में बिसरवा मुनि अइलन जे रावण के पिता रहले पूजा पाठ बड़ा धूमधाम से भइल कैसे भइल हो कैसे हो कि गजमोती चौका पुरवनी आरी गैया की गोबर मंगवनी पुरवनी चौका किया हो रोनो कता झोनो कत आजो शीतल मैया अरे आई है हमारो अरे गैया की गोबर मंगवनी पुरवनी चौका जानना गोबर मंगवली पुरवनी चौका जानना रोनो कते झुनु कते आज शीतल मैया आई है हमरो आगना
पूजा पाठ भइल, धूप अगरबत्ती जरल, धूप अगरबत्ती जरल, और गुरुजी के लोग पैया पड़ल। और धूप अगरबत्ती जरल, और विशेषरवा के सब चरण करल। तब का भइल का कि पूजा पाठ में होखत रहे, अरे वही जा जागरानावा।